اگر یہ تین چیزیں اگر کسی بھی انسان میں پائی جائے تو وہ خوشی و سکون کا سفر جی سکتا ہے، گزار سکتا ہے۔ کوئی کہتا ہے کہ سر میرا تو بھائی اس لائق ہی نہیں ہے، یا بہن کہتی کہ سر میرے بھائی نے تو میری جائیداد ہی کھا لی ہے۔ کچھ کمیاں جو آپ کے والد میں تھی وہی کمیاں بہت سے بچے یہ کہتے ہیں کہ ہم اپنے ماں باپ کی زندگی نہیں جینا چاہتے۔ کچھ لوگ اپنی زندگی میں بہت سارے دوست رکھتے ہیں لیکن مخلص نہیں ہوتا۔ مخلص دوست کی نشانی یہ ہے۔ السلام علیکم خواتین و حضرات، میں ہوں ہارون اکرام، ریلیشن شپ اینڈ مینٹل ویلنس کوچ، اور میں اپنے سالوں کے ایکسپیرینس سے آپ کو بتا رہا ہوں کہ الحمدللہ یو کے، کینیڈا، یو ایس اے، آسٹریلیا، امریکہ، دبئی، سعودی عرب سمیت میں نے بہت سے ممالک میں اپنی کاؤنسلنگ کی سروسز دی ہے۔ آن لائن کاؤنسلنگ سروسز ہوتی ہے، زوم پہ ہوتی ہے، گوگل میٹنگ پہ ہوتی ہے، کالز پہ ہوتی ہے، ان پرسن کاؤنسلنگ سیشنز ہوتے ہیں۔ اچھا، میں نے تین چیزیں ان تمام کی تمام اسٹڈی سے، میری جو پرسنل کوچنگ کی جو اسٹڈی ہے اس سے نکالی ہے کہ تین باتیں اگر کسی انسان میں ہیں تو وہ ڈپریشن سے، سٹریس سے، چاہے اس کے پاس ریلیشن شپ کوئی ایگزسٹ کرتا ہے نہیں کرتا ہے، اگر یہ تین چیزیں اگر کسی بھی انسان میں پائی جائے تو وہ بڑی سکون سے، خوشی و سکون کا سفر جی سکتا ہے، گزار سکتا ہے۔ اس میں پہلی چیز جو ہے وہ ہے آپ کی فیملی۔ جس معاشرے میں فیملی نہیں ہے وہاں پہ آپ جا کے خود دیکھیے گا کہ وہاں پہ ڈیتھ ریٹ بہت زیادہ ہے۔ فیملی سے مراد ہے آپ کی ماں، آپ کا باپ، آپ کا بھائی، آپ کی بہن، آپ کا شوہر، آپ کی بیوی۔ یہ جو رشتے ہیں، ٹھیک ہے، یہ رشتے اللہ نے بنائے ہی اس وجہ سے ہے کہ ہمیں سپورٹ کر سکے۔ کبھی کبھار ایک نارسسسٹ شخص ایسا آتا ہے جو کہ ہمارے اندر کی کریڈیبلٹی کو، ہمارے اندر کے شوق کو، ہمارے اندر کی خوشی کو، ہمارے اندر کے سکون کو چوس لیتا ہے اور ہمیں ناکام، بدکار، برا بنا دیتا ہے، اور وہ چھوڑ کے چلا جاتا ہے اور یہ کہہ کے چھوڑ کے جاتا ہے کہ یہ ساری کی ساری غلطی تمہاری، سارا کا سارا قصور تمہارا ہے، اور میں ایک اچھا انسان تھا، تم نے مجھے خراب کیا۔ اچھا، اب یہ کر کے تو چلا گیا، اب آپ اس ٹائم پہ سٹریس میں ہیں، انزائٹی میں، آپ کو بار بار خیال آتے ہیں کہ آپ مر جائیں، آپ کو بار بار خیال آتا ہے کہ یار آپ جاب چھوڑ دیں۔ اس ٹائم پہ آپ کی ماں آپ کو سپورٹ کرتی ہے، اس ٹائم پہ آپ کا باپ آپ کو سپورٹ کرتا ہے، اس ٹائم پہ بہن بھائی سپورٹ کرتے ہیں، آپ کے ساتھ کھڑے ہوتے ہیں، آپ کو دوبارہ سے جو ہے نا وہ پش اپ کرتے ہیں۔ میں نے دیکھا ہے کہ جن جگہوں پہ یو کے، کینیڈا، آسٹریلیا، ٹھیک ہے، پاکستان میں تو فیملی سسٹم بہت اچھا ہے کہ لڑکا جو ہے وہ فیملی کے ساتھ رہتا ہے، لڑکی فیملی کے ساتھ رہتی ہے، وہ پھر ایڈجسٹ کروا دیتے ہیں، موو آن کروا دیتے ہیں، ٹھیک ہے۔ لیکن جن ایریوں میں یہ نعمت موجود نہیں ہے، یا جن جگہوں پہ بچے ماں باپ کے ساتھ نہیں رہتے، وہاں پہ بڑی ڈپریشن پائی جاتی ہے، اور اکثر جو کیسز سننے کو ملتے ہیں کہ کوئی انسان کہاں پہ فلیٹ میں فوت ہوا ملا ہے، کوئی انسان کہاں پہ ملا ہے۔ تو یہ ساری کی ساری باتیں اس وجہ سے ہوتی ہے کیونکہ اللہ نے ہمیں ایک نظام میں پیدا کیا ہے جس میں ہم، ہمارے والدین، ہمارے بہن بھائی ہیں، اور وہ نظام بھی اس طرح کا نظام ہو کہ ایک دوسرے کا حال احوال پوچھا کرے۔ اگر آپ کو سٹریس ہے، انزائٹی ہے، ڈپریشن ہے، تو آپ اپنے خونی رشتوں کے ساتھ جڑیں۔ فار ایگزامپل، کوئی کہتا ہے کہ سر میرا تو بھائی اس لائق ہی نہیں ہے، یا بہن کہتی کہ سر میرے بھائی نے تو میری جائیداد ہی کھا لی ہے، ٹھیک ہے نا، تو والدین کے ساتھ جڑے، ٹھیک ہے۔ اگر اللہ نے انہیں صحت دی، تندرستی دی ہوئی ہے، تو ان کے ساتھ جتنا زیادہ آپ ٹائم سپینڈ کر سکتے ہیں ان کے ساتھ کریں، کیونکہ وہ آپ کی اوریجنل طاقت ہے۔ آپ ویسے ہی ہیں جیسا آپ کا باپ ہے، آپ ویسے ہی ہیں جیسے آپ کی ماں ہے۔ دیکھیں، کچھ کمیاں جو آپ کے والد میں تھی وہی کمیاں آپ میں بھی پائی جائیں گی، کچھ خوبیاں جو آپ کی والدہ میں تھی وہی خوبیاں آپ میں بھی پائی جائے گی، کیونکہ آپ اپنے والدین کا عکس ہوتا ہے۔ بہت سے بچے یہ کہتے ہیں کہ ہم اپنے ماں باپ کی زندگی نہیں جینا چاہتے، انہوں نے بڑی مشکل میں زندگی جی ہے، بڑی تردد میں زندگی جی ہے، انہیں تو جینے کا پتہ ہی نہیں تھا۔ ایسا نہیں ہے، جب آپ اس لیول پہ پہنچ جائیں گے، اس عمر میں پہنچ جائیں گے، اتنی قربانیاں دے لیں گے نا جتنی قربانیاں آپ کے والدین نے دی ہیں، تب مجھ سے آ کے بات کیجیے گا۔ یہی ویڈیو ہے، کمنٹ میں مجھے بتا دیجیے گا کہ سر آپ نے جو کہا ہے وہ بالکل ٹھیک کہا ہے۔ سیکنڈ پوائنٹ ہے ایک مخلص دوست۔ کچھ لوگ اپنی زندگی میں بہت سارے دوست رکھتے ہیں لیکن مخلص نہیں ہوتا۔
मुखलिस दोस्त की निशानी ये है कि जब आप प्रॉब्लम में नहीं, प्रॉब्लम में तो फिर भी आपको याद आ जाएगा। आजकल के दौर में, जिस दौर में हम रह रहे हैं, अगर हमारी खुशी, अगर हमारी कामयाबी, अगर हम अपना बढ़ापन किसी के साथ शेयर कर सकते हैं ना, आज के तारीख में वो दोस्त है। अगर आपको लॉटरी लग जाए जी, 10 करोड़ की लॉटरी लग जाए, आप किस दोस्त को पहले फ़ोन करोगे? वो आपका ओरिजिनल दोस्त है आज की तारीख में, क्योंकि मेयार चेंज हो रहे हैं दोस्ती के। देखिए, दोस्त वो होता है जिसे आप, जो कहते हैं ना, वो ढिड दी गल्ला दस सको, ठीक है। दोस्त ऐसा होता है जो आपको हर हाल में अपनाए। आपने बुरा भी किया है, आपने अच्छा भी किया है, लोगों के सामने आपके साथ हिफाजत में खड़ा रहे, और अकेले में आपको जलील करे कि यार ये पॉइंट या ये बात तूने गलत की है, तुझे ऐसी बात नहीं करनी चाहिए थी, ये तूने गलत किया। तो अगर किसी के पास एक मुखलिस दोस्त है जो उसे सुनने के लिए तैयार है, जो उसे जज ना करे, जो उसे सिराते मुस्तकीम पे चलाए, तो स्ट्रेस, एंजाइटी, डिप्रेशन बहुत पीछे रह जाती है। क्योंकि आप वही हो जिन 5 लोगों में आप अपना वक्त सर्व करते हो, छठी पर्सनैलिटी आप वैसे ही बन जाते हो। अगर आप 2 चर्सियों में बैठते हो तो तीसरे चर्सी आप होगे। अगर आप 4 नमाजियों में बैठते हो तो 5वें नमाजी आप होगे। अगर आप 3 चोरों में बैठते हो तो चौथे चोर आप होगे। अगर आप एक सच्चे इंसान में बैठते हो तो दूसरे सच्चे इंसान आप होंगे। आपकी सराउंडिंग, आपकी गैदरिंग। अब कुछ लोग कहते हैं कि सर हमें तो अच्छे दोस्त मिलते ही नहीं हैं, हमने बड़ी वफा की, हमारा कोई पैसा छीन के भाग गया, हमारा जो है वो कोई किसी ने दयानतदारी नहीं की, किसी को राज बताए उसने राज खोल दिए, कोई पैसा ले गया, कोई इज्जत ले गया, कोई जलील कर गया, एंड पे हम अकेले हैं। देखिए, अगर आपके साथ किसी ने एक दफ़ा कुछ बुरा कर दिया है तो इसका मतलब ये नहीं है कि सारे बुरे हैं। मैं कहता हूँ इतने ज़्यादा दोस्तों की ज़रूरत नहीं है, सिर्फ एक मुखलिस दोस्त आपको चाहिए जिसको पता हो कि यार ये मैं ऐसा इंसान हूँ, और वो आपको समझाए, सिखाए, आपका साथ से बने। क्योंकि मैंने ये देखा है कि यूके, कनाडा, ऑस्ट्रेलिया में ना आइसोलेशन बहुत ज़्यादा है। वहाँ पे उनके पास सब कुछ है लेकिन दोस्त नहीं है। अगर उनके पास दोस्त हो जिनके पास वो जाके बगैर मतलब के जाके बैठ जाए फ़ोन के, हाँ भी मैं चाय पीने आ रहा हूँ तेरे पास, या तू मेरे पास आ जा, मैं तुझे कॉफ़ी पिलाता हूँ, ठीक है, गपशप हो। क्योंकि इंसान एक सोशल एनिमल है जिसकी वजह से हम अपने ख्यालात, अपने तजुर्बात लोगों के साथ शेयर करते हैं। शेयर नहीं करेंगे तो हम सरवाइव नहीं कर पाएंगे। तो अगर आपके पास एक मुखलिस दोस्त है जो कि वाकई में आपका अच्छा सोचता है, जो कहता है लेट्स फ्लाई टुगेदर, मैं कामयाब हो रहा हूँ तुम भी कामयाब हो, आज मैं फ्रूट्स खा रहा हूँ तुम भी फ्रूट्स खाओ, उसमें हसद नहीं होना चाहिए, उसमें जलन नहीं होना चाहिए, उसमें आपको अपने साथ पकड़ के लेके चलने की सलाहियत होनी चाहिए, जो कि यार मैं भी कामयाब हो रहा हूँ तू भी कामयाब हो। तो अगर आपके पास दोस्त है और वो आपके साथ मुखलिस है तो आप दुनिया के कामयाब तरीन और खुशकिस्मत तरीन इंसान में शामिल है। थर्ड पॉइंट है, अल्लाह को उठते बैठते करवटों के बल याद करें। अल्लाह उम्मीद का नाम है, अल्लाह यकीन का नाम है, अल्लाह अंधेरों में उजाले का नाम है। देखिए, जो लोग, जो इंसान, जो कौमें अल्लाह के साथ अटैच नहीं ना है वो नाउमीद हो जाती है। क्योंकि होता ये है, हम एक चीज़ को, एक इंसान को हासिल करने की कोशिश में लगे हुए हैं, और इस कदर कोशिश में लगे हुए हैं कि वो हम देख नहीं रहे कि यार वो इंसान हमारे साथ अच्छा है, बुरा है, लेकिन बस हमें वो इंसान चाहिए चाहिए, हमें वो जॉब चाहिए ही चाहिए, हमें वो घर चाहिए ही चाहिए, हमें वो प्रॉपर्टी चाहिए ही चाहिए, चाहे उसके ऊपर केसेस हो रहे हो, चाहे वो इंसान हमारा पैसा लेके भाग जाए, या चाहे वो इंसान हमें बिठा के गीली जूतियों से मार मार हमें गंजा कर दे, लेकिन नहीं, हमें वही चीज़ चाहिए। लेकिन अल्लाह अपने बंदों से प्यार करता है, क्योंकि अल्लाह बंदों को छोड़ता नहीं है। अल्लाह सबका ही अल्लाह है, अल्लाह मदद करता है। तो अल्लाह ने जब ये कहा है कि मैं तुमसे 70 माओं से ज़्यादा प्यार करता हूँ, तो फिर हम इस बात पे यकीन क्यों नहीं कर लेते कि हमारी माँ हमसे बहुत प्यार करती है, लेकिन हमारी माँ कभी भी हमें जहर का प्याला नहीं देगी। तो वो अल्लाह कैसे हमें एक बदनस्ली, मुनाफिक, झूठे, बद किरदार,
घटिया इंसान को सौंप सकता है। उस इंसान ने या वो मकाम पे या उस पोजीशन पे या वो गाड़ी या वो घर या वो बंगला, जो भी चीज़ आप हासिल करना चाह रहे हो, वो कैसे अल्लाह आपको अता कर सकता है। अल्लाह को पता है वहाँ पे जाके आपका ज़हनी सुकून ख़राब हो जाएगा, वहाँ पे जाके आप मेंटल प्रेशर में आ जाओगे, वहाँ पे जाके आप मेंटल टॉर्चर में आ जाओगे। अल्लाह आपको वो इंसान वो चीज़ कभी अता नहीं करेगा। अब जो लोग मुझसे सवाल करते हैं कि सर अल्लाह को पता है ना कि मैं कितना अल्लाह से प्यार करता हूँ, या अल्लाह को पता है कि मैं उस इंसान से इतना प्यार करता हूँ, अल्लाह उसको ठीक करके भी तो मुझे दे सकता है ना, अल्लाह वो तो सब कुछ कर सकता है ना। देखिए, अल्लाह ने ना इंसान और फरिश्ते में फ़र्क पैदा किया। फरिश्तों का सिर्फ एक ही काम है, अल्लाह की इबादत कर, और इंसान को अल्लाह ने दी है फ्री विल। फ्री विल कहते हैं आज़ादाना मर्जी, कि वो अपने फैसले आज़ादाना मर्जी से कर सकते हैं। देखिए, एक बच्चा जो फ़िरौन के घर पैदा होता है और इस्लाम की तबलीग करता है, मूसा अलैहिस्सलाम कहलाता है। एक इंसान जो नबी के दौर में पैदा होता है और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रिश्तेदारों में होता है और अबू जहल बन जाता है, तो ये अल्लाह ने फ्री विल दी है कि यार तुम इंसान हो, अशरफुल मखलूकात हो, तुम्हें ये इख्तियार है कि तुम अपनी मर्जी से फैसला कर सको। लेकिन अल्लाह फैसले की हद तक तो अल्लाह कहता है, लेकिन अल्लाह को पता है यार एक इंसान तुम्हें मारेगा, पीटेगा, गंदी गालें निकालेगा, तुम्हारे वालिदैन को जलील करेगा और तुम्हें रुसवा कर देगा, तुम सांसें भी उससे पूछ के लोगे कि मैं सांसें ले लूं, और फिर आपका जो अंजाम होगा वो बहुत बुरा होगा। आप ये बताएं, अगर आप बाप होते या माँ होती या कोई सच्चा दोस्त होता, तो क्या आप अपने भाई, अपनी बहन, अपने दोस्त के लिए ऐसा मुस्तकबिल का इंतखाब करते? तो जवाब होगा नहीं। तो फिर ये सोचें कि अल्लाह क्यों कर रहा है। हमारे जितने भी फड्डे हैं ना, वो सारे फड्डे अल्लाह से। या अल्लाह तेरी मर्जी थी, या अल्लाह जो तेरा हुक्म। और अल्लाह को हमने ना नाउज़ बिल्ला बदनाम किया हुआ है। हम हर बुरी चीज़ का जो है वो अल्लाह पे डाल देते हैं और हर अच्छी चीज़ का क्रेडिट अपने साथ जोड़ लेते हैं कि नहीं जी ये तो हुआ ही मेरी वजह से। तो ये कहना बंद करें, अल्लाह से कहें, एक दफ़ा ये कह के तो देखें, या अल्लाह मेरी शादी जिस इंसान से मैं चाह रहा हूँ उससे हो या ना हो, तू मेरा मालिक है, मैं तुझसे राज़ी हूँ, मैं तेरी हर नेमत पे तेरा शुक्र अदा करता हूँ, मालिक तू भी मुझसे राज़ी हो जाए। दुआ करके देखे, या अल्लाह मेरा शोहर अच्छा है बुरा है, मैं मालिक तेरे इस फैसले पे राज़ी हूँ, तमाम नेमतों का तेरा शुक्रगुज़ार हूँ। तूने छत दी हुई है, तूने सेहत दी है, तूने खाने दिया हुआ है, तूने कपड़े दिए हुए, मालिक मेरे लिए इतना ही काफ़ी है। या अल्लाह तेरा शुक्र है, मैं तेरी हर नेमत पे तेरा शुक्रगुज़ार हूँ और मैं तुझसे राज़ी हूँ। दुआ करके देखे, या अल्लाह मेरी जॉब लगे या ना लगे, मैं तुझसे प्यार करता हूँ, तेरी इज्जत करता हूँ, तेरा एहतराम करता हूँ, मालिक हर हाल में उठते बैठते करवटों के बल मैं तेरा शुक्र अदा करता हूँ, क्योंकि तू मेरा मालिक है, तेरे बगैर मैं कुछ नहीं हूँ। अल्लाह से इस तरह की बातें करके देखें। हम क्या करते हैं, हम जो जहाँ के दुख शिकवे शिकायतें, या अल्लाह तूने जॉब नहीं दी, या अल्लाह तूने वो लड़की नहीं दी, या अल्लाह तूने शोहर अच्छा नहीं दिया, या अल्लाह तूने औलाद नाफरमान दी। हालांकि इसमें हमारे ऊपर है, फ्री विल है ना हमारे पास कि हम अपने बच्चों की तरबियत अच्छी कर सकते हैं। हमारी ज़िंदगी में एक इंसान आ रहा है, हमें पता है यार उसमें रेड फ्लैग्स है, हम उसे इग्नोर कर सकते हैं, लेकिन हम नहीं करते। तो जिस कौम में अल्लाह पे यकीन ज़्यादा है ना, उस कौम में जो डेथ रेट है वो भी कम है, और वो कौम ऐसी कौम है कि उसके अंदर पैसा चाहे ना हो लेकिन खुशी और सुकून ज़रूर है। दोस्तों, अगर आप मायूस हैं, परेशान हैं, बदहाल हैं और आपको पता नहीं चल रहा कि ज़िंदगी में क्या करना है, किस तरह से मैं अपनी ज़िंदगी को खुशी और सुकून से गुजार सकता हूँ, मैं लोगों की भी मदद करना चाहता हूँ लेकिन कर नहीं पाता, मैं सुस्ती और काहली का शिकार हूँ, अगर ये तमाम के तमाम मसाइल आपकी ज़िंदगी में हैं और आप इन्हें बेहतर करना चाहते हैं, अपने आप को इम्प्रूव करना चाहते हैं, एक अच्छा इंसान बनना चाहते हैं, तो आप 1-on-1 ऑनलाइन काउंसलिंग सेशन ले सकते हैं।
نیچے دیے گئے نمبر پہ رابطہ کر کے یا پروفائل میں دیے گئے نمبر پہ رابطہ کر کے آپ 1-on-1 آن لائن کاؤنسلنگ سیشن بک کر سکتے ہیں، تاکہ ہم مل کے آپ کو کامیابی اور خوشحالی کی طرف لے کے جائے اور آپ کی زندگی میں خوشی اور سکون ہو۔ ویڈیو کیسی لگی کمنٹ سیکشن میں بتائیں، اور لائک کیجئے اور سبسکرائب کیجئے ہمارے چینل کو، اور ساتھ ہی ساتھ دبائیے بیل کے آئیکن کو، تاکہ آپ کو مل سکے ہمارے چینل کی ہر نیو اپڈیٹ۔ تھینکس فار واچنگ۔